और पापा जी अंदर चल दे हे। आ देख सकत हा, पाँव पर दे रे। हाँ, मोर गाड़ी के राखते राखत पाँव पर दे संगवारी हो ओकर पापा के। तो ओकर बर कुछ लाए। मुर्गी। नहीं, नहीं, ए, देख, खुश। मुर्गी। मुर्गी ला। मुर्गी ला। एती रोशनी, एती बता ना का? बाबा जी मुर्गी खवा, चिकन। बोकरा नहीं खवाते जी। महक का बोकरा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 17 दिसंबर 2022 और अभी अराउंड 8 बज चुके हे। और अतका दिन ला आप मन देखत रहा गिरौदपुरी धाम के वीडियो, ठीक है, ओकर वीडियो बना रहे हैं, सात-आठ पार्ट में बना रहे हैं, पूरा व्यू बताए। बाकी आप मन ना कुछ खास रिस्पॉन्स नहीं दे हो वीडियो में, काबर के ला आप मन कथा कि बाहर जा, बाहर जा, त बाहर जहाँ कई प्रकार के वीडियो आथे, त सब ला आप मन ला देखना जरूरी है ना भाई। त तो आप मन ला अतका मेहनत करथों, आप मन देखो नहीं, अई त कुछ अच्छा नहीं लगे। कोई कोई वीडियो ला अच्छा, कोई कोई देखथा, त सब ला बराबर बराबर देखे करो। काबर कोई एक के अलग वीडियो, कोई एक के हो अलग वीडियो, आप अलग अलग जगह है त अलग अलग हो सकथे, है ना? देखो भाई, देखो बढ़िया से, अच्छा से मोर सपोर्ट करो। और रोशनी हा का करत हे जी ये जगह? काय करत हे जी? ले, खा के भाग। आ देख सकत हा रोशनी का करत हे ला। चटनी पीस। कैसे करत हा? चटनी पीसत हा। चटनी पीसबे? हाँ। का चटनी? बरी। बरी के चटनी पीसी संगवारी हो, ते जगह लहसुन ला निछत हे, देख सकत हे ये दे। अउ घाम ह सीधा आँखी में परत हे, लाले लाल, टुक टुक लाल दिखत हे। और देख सकत ह संगवारी हो, ये जगह फिर बरी, सोयाबीन की बरी चटनी पीसी। और यहाँ देख सकत ह हमर भात गरम गरम। तो चलो चटनी ला पीसन देथन, तहन खाथन भात। अरे हो देख सकत ह रोशनी मुँह हाथ मुँह धो दाई, बरस भी दाई, महू बरस घस डारे हो। और वो देख सकत ह खाना निकालत हे अपन अभी भात। सकत ह संगवारी मोर ये जगह पत्ता गोभी और सोयाबीन की बरी चटनी। तो खाथों जी। मजा आ गे जी। तो संगवारी हो, खाना पीना हो गए संगवारी हो, अतका टाइम म्यूजिक चलत हे तो वीडियो बना नहीं पाते हो, ठीक है। और रोशनी खाना पीना खा के देख सकत हे, जब काय करत हे, चलो अपन ये देख सकत हे गोबर लिपात हे। काबर कि ला आज 17 दिसंबर हे, कल 18 दिसंबर हे, बाबा गुरु घासीदास के जयंती हे, जन्मदिन हे, तो ओकर स्वागत तैयारी चलत हे, घर बार ला लिपात हे। और जाबो हमन कल के ब्लॉग में, आप मन देखू भी 18 दिसंबर के जो जयंती मनाबो, तो चलो बने रहो। तो संगवारी, आप मन देखो, रोशनी साफ सफाई करत रहिस हे, त रोशनी के पापा आत हे, मोर ससुर, यानी कि मोर ससुर घर ला पहुन मेहमान आत हे, त ओकरे बर लेन जात हों, ठीक है। तो चलो आप मन बने रहो। और घर में म्यूजिक चलत रहिस, ओकरे वीडियो बना नहीं पाए, ओकरे बर ओकर बाहर में आके वीडियो बनात हों, ठीक है। चलो आप मन बने रहो, चलथन बिछिया। तो संगवारी हो, फाइनली मैं यहाँ बिछिया चौक पहुँच चुके हैं संगवारी हो। आप मन देख सकत हा दुरापाली के चौक के जगह, ठीक है, चार ठे। तो पापा जी आ गए, जैसे मैं पहुँचे तो हम मोला कॉल लगा दी, तो पापा जी देख सकत हा अभी गुड़ाकू घिसत हे और ठीक है। तो चलो गुड़ाकू घिसते तो हम चलथन घर, तो मिलथन आप मन। तो संगवारी फाइनली घर पहुँच गए हैं, ये गाड़ी देखो और पापा जी अंदर चल दे हे। आ देख सकत हा, पाँव पर दे रे। हाँ, मोर गाड़ी के राखते राखत पाँव पर दे संगवारी हो ओकर पापा के। आए तो बेग, तो पापा जी का का खाई लाने हे देखथन। तो संगवारी हो, फाइनली अभी केरा खाए हैं, देख सकत हे केरा, तो ज़्यादा केरा नहीं खाओ मैं, हाँ, रोशनी भाई खा ली। और अभी देख सकत हे एक ठो कॉम्प्लेट आहे, ठीक है, आप मन ला बताथों मैं। तो देख सकत हे संगवारी हो, कॉम्प्लेट गुरु घासीदास जयंती समारोह सरायपाली, ठीक है। तो हमर सरायपाली में डांस प्रतियोगिता भी होई। 5100 पुरस्कार है, प्रथम पुरस्कार, और प्रवेश शुल्क 100 रुपये। आप मन जाके एंट्री करवा सकत हा जो डांस ग्रुप वाला मन। और यहाँ पर देख सकत हा शोभा यात्रा है हमर सरायपाली में, समय दोपहर 1:30 बजे। घंटेश्वरी सरायपाली से नगर भ्रमण करते हुए पुरानी मंडी शाम 6 बजे तक। यहाँ पर देख सकत ह कार्यक्रम दिनांक 18/12, रविवार 2022 शाम 6 बजे। तो ये ब्लॉग ला आप मन सुबह देखिया 18 तारीख के, तो जल्दी से जल्दी आप मन जा सकत ह, 8 बजे देखत हो वीडियो ला, ठीक है। कुछ इस प्रकार से कॉम्प्लेट है। संगवारी हो, रोशनी ये दे का काटत हे, कावा काटत हे जी, कैसे करबे? साग रांधबो। साग आज भाटा साग खवाए बाबू ल। हाँ। तो संगवारी हो, बाबू आए ओकर भाटा खवाई, भाटा देख तो कुकरी मारना चाहिए, लेकिन ये रोशनी देखत हा, सादा सरबदा में निपटाहा कहत बाबू। तो संगवारी हो, रोशनी अभी भाटा के सब्जी बनात हे, अभी आप मन ल बताए हों। भाटा, फूलगोभी, आलू। शायद वो इच्छा बतात हे, भाटा, फूलगोभी अउ आलू। तो हमर पताल मिर्चा मन ल दे डालत हन। बाबू एदे घूमे गे अभी वो, ठीक है। तो रोशनी ल पूछथन कैसे लागिस, का बाबू हमन जब ला बिहाव होए हमर दोनों जी के, तब ला नहीं आए ना जी चलती। हाँ। नहीं आए ओतका दिन ला, 3-4 साल होने वाला है, अब्बे ले नहीं आए, तो पहली बार एकर बाबू आइसे, तब पूछथन ओकर बाबू के लिए का का करही, काबर बहुत दिन बाद। चल जी बता जी। का करबो, खाना पीना बनाबो अउ का करबो? दादा खाना पीना में बाबू खुश कर दिया कर, हाँ। अब कुछ नहीं है। अउ का बना सकबो? दादा भाटा ल खवाबे। हाँ। अब पत्ता गोभी। देखा नाइंसाफी है। जैसे कल परसों ऐसे आत ही, ओकर लिए तैयारी करत रहिबो। आजे थोड़ी ना बता देबो सब झन ला। सीक्रेट है कहते। हाँ। तो चलो आगे का करबो तेल तो आप मन ला बताबो, सीक्रेट है, नहीं बतान। ओकर बर कुछ न कुछ तो करे बर लागही। हमर पप्पा कोन जानी एक दिन दो दिन, अब जतको दिन रहे तन ओला साथ में ले जाहूँ, जाहूँ ते दिन। काबर के भजन मेला होही, आप मन ला पता है। कोसीर में होत हे, पहली ला आप मन ला बता दे रहत हूँ, कोसीर में 1 जनवरी से 4 जनवरी तक, ठीक है, 2-3 के कार्यक्रम, भजन मेला, सबसे बड़े भजन मेला है, ठीक है। चलो बने रहो आगे। तो संगवारी फाइनली नहा धो के रेडी हो चुके हैं संगवारी, बहुत फ्रेश लगत हे। अउ घाम करत हे अभी 2-3 दिन ला ना बादर कर रहिस हे, ठीक है। जो घासीदास के अपन ब्लॉग देखत रहे तो बीच में ब्लॉग नहीं बनाए रहे, 2-3 दिन ला घटा घटा कर रहिस हे, बस बारिश होही, बारिश होही वैसे लगत रहिस हे। और अभी देखो कतका ज़्यादा घाम करत हे, देखो सूर्य देव आप मन ला दिखाई देत होही काला काला, और बहुत ही अच्छा लगत हे। और पापा जी बैठे हे जगह, घाम तापत हे रोनिया, और रोशनी नहात हे, तहन खाना पीना खाबो। तो संगवारी हो अपन देख सकत हा, खाना खा के तैयारी चल होत हे, ठीक है। तो संगवारी हो अभी करीबन 2 बज के संगवारी हो, खाना पीना खा के रेडी हो गए ना। और रोशनी तो टीवी देखत हे ये दे, और टीवी देखत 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 काय करत देख सकत हो आप मन ला मैं दिखात हूँ। यहाँ पर देख सकत हा हरदी, हरदी ला ना अभी गरम पानी में उसनिस हे, आ देख सकत हा ये दे अउ, तो हरदी ला भी गरम पानी में उसन के एला पौलाथे ना रोशनी, काय पौले के नियम रथे रे? त कैसे इसने पौलाथस ते हा ये दे? नान नान के टुकड़ा करिहा तब तो मशीन में पीसही। या, यानी कि ला टुकड़ा करबे ओकर मशीन में पीसबे। सुखो पाबे। सुखो पाबे त। त देखो संगवारी हो, हरदी ला दे पौलाथे। 2 साल के बाद कोड़े हन हरदी ला, ना रोशनी? 2 साल ला पोठाइस हे, ओकर बाद कोड़े हन। तो संगवारी हो, अभी करीबन 4, 4:30 हो चुके संगवारी हो, 5 बजने वाला है, ठीक है। तो अभी मैं कहीं गे रहे हूँ, तो आप मन ला बताता हूँ मैं। देख सकत हा काला जिले में का हो सकत हे, कुछ न कुछ तो हो सकत हे, ठीक है। हमर पापा जी आए हे मेहमान, तो ओकर बर कुछ लाए। मुर्गी। नहीं, नहीं, ए, खुश। मुर्गी। मुर्गी ला। मुर्गी ला। एती रोशनी, एती बता ना का। पापा जी मुर्गी खवाबे, चिकन। बोकरा नहीं खवाते जी। भाग के बोकरा। ओकर कुकरी खवाते। हाँ। तो चलो संगवारी हो, मुर्गी। तो संगवारी हो, कुकरी ला जो कटिंग करके लान रहेन, ओला धो धोई कंप्लीट कर देहन। और यहाँ पर तेल में, ए, कढ़ाई में तेल दे दे हों और देख सकत धो के रेडी है। तो चलो ये मतलब तरथन फटाफट, और आगी भी हमर बरत हे बंग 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 बंग। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, हल्दी, मिर्च, मसाला, जो कुछ आइटम रही, सारा कंप्लीट कर देहन। अब पकही। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, अभी कुकरी के टांग ला खात हन। कोशिश करत हूँ, हाँ, बाबू भी देखात हे। नहीं दिखत हे। कुकरी के टांग खाए हो? मिर्चा मिर्चा नहीं उन्होंने। तो संगवारी हो, अभी अराउंड 7 बज चुके हैं संगवारी हो, और मैं देख सकत हूँ खाना खाए बैठ गए हूँ। आज के सब्जी है कुकरी, कुकरी के पीस आए खाना। और मोर पापा भी खा दे, देख सकत है ये दे कुकरी के पीस। और रोशनी अपन वो दे खाना निकालत हे, देख सकत है वो दे। तो पापा थोकन देर बाद में खाहूँ कहत हे 7-8 बजे, तो हमन पहली खा लेथन, ठीक है, तन वो खाही। तो संगवारी हो, अभी करीबन 8 बज चुके हे संगवारी हो, और ओतका टाइम म्यूजिक चलत हे, ओकर वजह से बना नहीं पाए। पापा खात रहिस हे चिकन, ठीक है, मैं तो खा डारे हंव, मतलब बताए हंव। तो पापा जी खाना पीना खा के देख सकत हे लेट गे हे, पापा जी सुत गे हे। और यहाँ पर टीवी देखत हे पापा जी, देख सकत हे, ये दे सुते सुते, ये दे, ठीक है। हाँ, हमार रोशनी जी, ये दे। काय करत जी? टीवी देखत। टीवी देखत हे? तो संगवारी, हमर घर पापा जी ऐसे बढ़िया खाना पीना खाएन और अच्छा से, कैसे लागिस? बड़ दिन बाद आइस ना पापा जी। 3 साल बाद, हमर शादी होए के बाद 3 साल बाद हमर घर पधारिस हे, बहुत दिन बाद। कैसे रोशनी? मैं रहे ता जी, एक घाव आ रहिस का बीच में, हम में नहीं रहे ता। ये दूसरा बार है का, ये दूसरा बार है, हमर पापा जी ऐसे कमाए गे रहे, मैं कहूँ गे रहे, पहले ब्लॉगिंग नहीं करत रहे तब से। अब 1 साल तो होइस हे ब्लॉगिंग करे मोला स्टार्ट करे, ठीक है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस हे आप मन ला, अउ अतका दिन ला गुरु घासीदास के ही देखत रहा, बहुत आदमी ला बोर हो गे रहिस हे कि एक ठे वीडियो देथे कि, तो कोई जाबे तो ओकर पूरा टूर कराथंव, आप मन ला पता है, थोड़ा से बता के तो नहीं छोड़ंव मैं हा, ठीक है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस हे आप मन ला, चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो और नोटिफिकेशन ऑल पे जरूर कर लो। कैसे रोशनी? तब तक के लिए बाय बाय।